तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर के राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सभी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल हिट बिल्कुल ब्लास्ट बिल्कुल दर्दनाक बेवफाई सॉन्ग भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी बेवफाई सॉन्ग। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कहतनी तो 100% बाकी गाना मार्केट में ब्लास्ट कर जाए। इससे पहले रउआ सबसे कहब कि अगर वह गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मीटर के तलाश में बानी, नया नया मीटर वह सबके नइखे मिलत, बढ़िया से तुकबंदी नइखे मिलत, बढ़िया से गायकी वह सब नइखे कपावत, तो अगर हमारा चैनल पे आ गए बिन तो निराश भइला के जरूरत नइखे। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, चाहे जिला के ऊपर, चाहे जातिवाद सॉन्ग, चाहे रउआ अपना मन पसंद के कोनो भी ट्रैक पर चाहे कोनो भी नया गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पे। तो अगर हमारे चैनल पे आ गए बिन तो चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। तो चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जा कैसे बा, का धुन बा एकर, का लय बा एकर। आजकल एगो ट्रेंडिंग में गाना चल रहल बा कि कहाँ से हुनर लैलू ह तू दिलवा तोड़े के, जना में मनी मिराज भैया काम कैले बड़े, चांद जी के गाना गावल है। यही ट्रैक पर रउआ सबन खातिर लेके आ गए बिल्कुल दर्दनाक बिल्कुल हिट मेटर बेवफाई सॉन्ग। तो चलिए देखिए गाना कैसे बा, रउआ सबन के हम गा के बताओ तो उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए गाना कैसे बा कि जेकरा चलते खातानी हवा सेंट्रल जेल के, तो होता सगाई वो पगली के 8 अप्रैल के। चक्कर में जेकरा भइल बदनामी मैट्रिक फेल के, हरी चक्कर में जेकरा भइल बदनामी मैट्रिक फेल के, तो होता सगाई वो पगली के 8 अप्रैल के। तो जातिया दे के धोखा उहे यही 8 अप्रैल के। तो उम्मीद करतनी मीटर रउआ सबके बेहद पसंद आइल है। अगर ये गाना के रउआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। रउआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाई। ऐसे पहले रउआ सबन से कहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक नाही रउआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। ये रउआ ऊपर डिपेंड करता, रउआ जितना बढ़िया से के सजा के गायब, जितना बढ़िया से म्यूजिक बनवाए, उतना बढ़िया से गाना राउर मार्केट में ब्लास्ट कर जाए। तो चलिए मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए रउआ सबन से अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए रउआ सबसे धन्यवाद।